तो संगवारी हो, 4:30 ले ज़्यादा हो चुके हे अउ शाम के समय में उपस्थित होके हम ब्लॉग शूट करत हूँ। तो संगवारी हो, ए साइड संगवारी हो, मरावी जी के कपड़ा ला, काबर के कल से ड्यूटी जाही, तो पूरा कपड़ा ला प्रेस कर दिए हूँ। जितना भी कपड़ा बचे रहिस हे धुल धुला के, वो सब कपड़ा ला प्रेस कर दिए हूँ। और प्रेस करे के बाद ये सब सामान ला देखो, उठाए नहीं हो संगवारी हो, तो सब सामान ला चलो मैं फटाफट उठा देता हूँ। का है संगवारी हो, पूरा ये साफ सफाई करना बाकी है, तो मैं ना सब ला ना रख देती हूँ ये साइड जमा जमा के। तो संगवारी हो, काय कि टेबल नहीं तो नीचे में मोला प्रेस करना पड़थे, तो मैं व्यवस्था बना लेती हूँ प्रेस करे बर, है ना। तो ये भी हाँ, ज़्यादा दूर तक नहीं पहुँच पाए संगवारी। देखो मरावी जी लेके आए, वो भी छोटे, नीचे तक नहीं पहुँच पाते हैं, है ना। चलो आप मन बैक कैमरा से दिखा दो संगवारी हो, वो भी बेचारा पहुँच नहीं पाए, ले दे के मैं हाँ बनाथा वाला है ना, तेला निकाल देता हूँ। काबर कि संगवारी हो, इमन ला मोड़ के रखूँ कहत हूँ, मोड़ के रखूँ ना, तो फिर पैर में दबा के देखो निकालत हूँ। तो एला मैं रख देता, ये भी एक ठो काम हो जाही कहत हूँ संगवारी हो। फिर ए साइड में हो, ये देखो, आप मन ला दिखत होही, तो मैं सोचत हूँ कि ना एला मोड़ देता हूँ बोल के फटाक से मोड़ देता हूँ। ओकर बाद चाय पानी भी बनाना है मोला। ये भी ठंडा हो चुके हैं, प्रेस। मरावी जी के कपड़ा करथो, मैं साड़ी ला अपन करहूँ कहिथो, लेकिन मैं साड़ी के फाल ला करना है संगवारी हो, सूट वगैरह ला भी, सूट ला भी करहूँ कहिथो, फिर अनार जैसे लगथे। तो मरावी जी के इम्पोर्टेंट है, काबर कि वो ड्यूटी जाथे तो ओकर करना इम्पोर्टेंट रहिथे, तो वही सब करे हूँ। स्कार्फ ला मोड़ देथो। और पता है संगवारी हो, मैं ना बाद में मोड़ दूँ पूरा। अरे बेडशीट, ये देखो, अउ मरावी जी के मैं ढका टाइप लगत हे। अउ मरावी जी के संगवारी हो स्वेटर हे, अउ इधर हे ठंडी वाला, ज़्यादा ठंडी हुई तो पहिन के मैं निकाल रहे हूँ, पहिन के इतने तब पर का ज़्यादा ठंडी नहीं करिस ना, तो नहीं पहिने मरावी जी हा। ये चटई, चटई तो फिर हारे में चाहिए। तो कैसे पकड़ा समझ। तो चलो संगवारी हो, चलथन पानी भरहूँ, तेती लाइट बंद कर देता हूँ, हो चुके हैं। और ओहू ला लेके जाना है मोला तो करिए घर। तो चलो संगवारी हो, पानी भर लेता हूँ मैं, पानी भी भरना जरूरी है। तो संगवारी हो, पिए के पानी वगैरह भर चुके हूँ मैं हा। और चलो चलता हूँ, कंघी करता हूँ। काली के ना कंघी नइ करँव मैं ह, एकदम ना ज्यादा ही आए टाइप लगथे संगवारी हो, है ना। कंघी वगैरह नइ करे हँव, ये देखो, ये रुमाल हे और कंघी, ये देखो। पता संगवारी हो, ये वाला ना खरीदवाए हँव वाला ऐसे दो तीन ठो ये, दीपावली समय खरीदवाए हँव मैं ह, रोज छप्पा छप्पा बना के, पर एक दिन भी नइ बनाए मैं, बस एक दिन बना रहे हँव। और ये खन्ना तिहार बर, तुलसी विवाह बर संगवारी हो, तो वही दिन मैं छप्पा करे तो बना रही थी, तेरा परी मैं पैसा वेस्ट करे, कुछ बना नहीं, अब तो बस छप्पा वाला तो वही लोग के संगवारी हो। तो मैं कहता कोई बात नहीं, नेक्स्ट बार आही दिवाली तब बनाहूँ। तो कहते भाई ये राम में नहीं बना रहे थे, लेकिन ठीक है संगवारी हो। तो मैं कंघी वगैरह कर लेती हूँ, कंघी नइ करे हँव और मरावी जी के घूमने गए और मैं यहाँ प्रेस करके पानी वानी भर डरे हँव, मरावी जी आही तब मैं चाय बनाहूँ। तो चलो मरावी जी के आत तक ले मैं कंघी वगैरह कर लेती हूँ, मैं भी संगवारी हूँ, है ना। तो चलो मोर ब्लॉग में आप मन बने रहू, है ना। और पहली बार देखत हा जी, तेमन ना मोर चैनल में जाके सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू, शेयर कर दू भाई। और आप मन के सपोर्ट चाहिए मोला संगवारी हो, प्लीज। तो 2 साल हो गए मोला कंटिन्यू डालत वीडियो, एक भी कुछ अच्छा से रिस्पॉन्स नहीं आता, तो आप मन प्लीज मोर वीडियो देखा करो, शेयर करे करो। अच्छा लगत होही त, अच्छा भी नहीं लगत होही त आके मोर वीडियो में लाइक कर दो करो संगवारी हो। अच्छा लगत है, थोड़ा बहुत तो अच्छा लगबे करत होही ना, है ना संगवारी हो। तो ना, आप मन ना मोर वीडियो में नवा हो ना, तो ना सब्सक्राइब कर दो। देख संगवारी, मोला ना थ्रेडिंग बनवाए ला भी जाना है, कोनो दिन का करबो गा, अभी नहीं जात बनत थी होती। चलो संगवारी हो, मैं कंघी वगैरह कर लेती हूँ, है ना। तो संगवारी हो, मैं तैयार हो चुकी हूँ और पूजा पाठ भी कर चुकी हूँ। और ना एती के दरवाजा ला बंद करो तो संगवारी हो, कोई आना जाना करथे, काबर एती बहुत ज़्यादा डस्ट उड़थे, खुल्ला करबे तो। और हमर ऐसे भी काम ह वैसे ही उस दरवाजा साइड ले होथे, है ना। तो ऐसे पूरा मैं बंद कर देथों संगवारी हो, मोला ना धूल उड़ाथे ना, खिड़की ला भी नहीं खोला। देखो संगवारी हो, खिड़की भी नहीं खोला। और ऐसे तो पूरा जींस है ना, मरावी जी के पुराना जींस, तो पूरा पैक कर देथों, पूरा धूल वगैरह आथे देखिए। और ये रूम ला हमन बंद कर देथन, मतलब कि बंद मत से लाइट यूज ज़्यादा नहीं करन, और रूम में ही करथन। हमार रूम में वो दिखत होही सामने में ते वाला, और बीच वाला रूम में वो किचन है, तो दोनों में यूज करथन। और एमा हमन ज़्यादा यूज नहीं करन इहाँ ला, है ना। कोई गेस्ट वगैरह आथे तभी यहाँ यूज होथे यहाँ। तो संगवारी हो, चलो आज के मोर ब्लॉग बस अत्ते तक ही रही। वीडियो अच्छा लगी ना तो आप मन लाइक कर दूहू, कमेंट कर दूहू, शेयर कर दूहू। नवा चैनल में आए हो तेमन सब्सक्राइब कर दूहू संगवारी हो। तो चलो मिलबो हमन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।